बताव फोन अब ले ना कोई ना उनका के खोजत हम अनी हमी घरे तो हमार सास बाड़ी जेठानी बाड़ी सब कोई गोटिया पटीदार बाटे ना तब यही से तनी लाज लागत रहला आके घरवा बतियाई न तो सुन ली हंस तो एगो में से दूगो मर्दा के हमारे जोड़ के अब बता दी हंस अब इनका खोज खबर हम लेते बानी कहे ना कि बहुत तरह से प्यारे करी ना फोन एक वाली भुलाइयो के ना गलती से करे ना कमी बनाओ। हेलो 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 बोला तनी खुश रह ये बताई रो कहाँ रही जी। अब देखो कहाँ रही घरे बनी तो कहाँ है फोन करे में लाज का लागत रहल ह। देखो खिसियात कहीं बड़ू हो खिसिया के ना बोली का कहले रहेंगी कल भोरे भोरे तोहरा के फोन करब ए तो रात भर लाइन नहीं तो कहाँ से फोन करी हमारी बेटी भुला जानी नहीं भुलाई नहीं खी हाँ। याद आवता हो कोनो आजी मई का मिल गई बड़ी सा। अब देखो तारा के छोड़ के हम के ताक सकी ना। अरे दादा आजकल के मर्द बना सा ना आके 50 गो थरिया में मुँह जुठारे के उन्हें का आदत हो गई बाटे। हम उसन मरत ना आई हो कि 50 गो थरिया मुँह जुठारम हम तोहरे थरिया मुँह जुठारम कहनी ना कि तनी पैसा भेजबा 5000 पैसा। हाँ कता ना 5000 तनी जोर से बोला 5000। अच्छा 5 सुना गईल ठीक है बा दिया आ जाई हो पैसा के कौन बड़की बात बा पैसा तो हाथ के मोइल बा आज बाकल नहीं छे। और एगो साड़ी देख के नहीं बड़ी बढ़िया लाता किन लो देखा मरत नतिया के बेटा ना लाई के निकल गईल भले बियाह कइले बानी लेकिन हम सिंदूर तोहरे नाम के लगाई ना। बढ़िया करेलू यार के सिंदूर ना लंबा होला भातार के सिंदूर छोटा होला। देखा मुँह में से अनाप शनाप निकलता काहे कहेला कि भोरे भोरे उठी सुती तोहार मुँह देखल चाही ना तोहार आवाज़ सुनल चाही ना आ ये बेरा कहाँ गईल आओ तनी कहाँ बाड़ू आ बगीचा में बानी बैठ ठीक आओ आम के पेड़वा के हैं हम के पेड़वा के ऊपर रख नीचे बा मने ऊपर बैठल नहीं हम नीचे ना हाँ उहे तो हमहू कहीं के ऊपर तो ना चढ़बू ऊपर चढ़ जाए के तो ना लौके के मूर्ति ढंग से आव तरह के देखा नहीं बार सबक सिखाए तनी कि तो बिगड़िए जेब कि तो सुधरिए जेब ठीक बा तो आब जल्दी मरद हमार बाटे ये खाली ना पूछी कि तोहरा का घटल बा का बढ़ल बाटे मरद नाम के बा एकरा से तो बढ़िया इहे ना बा ना आ कि हर हमरा सुख दुख में काम करे ना चाहे कामे रहे ना एकदम एगो गोड़ पर खड़ा रहे ना हमरा खातिर बोला धनिया तोहरा के का चाही लेकिन क्या करे कबो कबो अतना ना हमरा के गुस्सा दिला देना आ कि हम उल्टा सीधा बोले पर मजबूर हो जाए। जब लोग के हम एक बेर देखी ना ना नो तब ले हमारा निकी ना लागेला का कर बारात के लाइन सारा ऐसा कट गल है न कि हमरा भर फोनवे ना कहीं हम तो लाइन रही तो फोन का कुकर से बचिले न रहती चलो हाली हाली चले तो हाँ अरे कहाँ जाता बाबू जा तनी बाजारे हो हमू चली का तो बे लाइन घर में रहते नहीं है अकेले करी का कोनो है नहीं खसा। अब देखो हमारा संग तू बाजारे जीव हम बहुत घूम करत में दिन भर घूमते रह जाई ना खल है बनी चल ना घूमल जी ई सारे बीच में भेटा गुल कबाब के हटे सुन ना का हम ये बाजारे ना जाइम हम वो बाजारे जाइम आ वो बाजारे न तू ना चल पैब तार गोड़ हाथ दुखाए लगी ना रे मैंने इतना कमजोर बुझल बड़े। अब देखो हमारा से तो कमजोरे न बड़ो हम नया बनी तू पुरान बड़ो लगल तू मैंने फिर जरूर कुछ गड़बड़ बताओ ना मरते भैया ऐसा बात तो चल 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 तब ना मन बता लेकिन लेट होई ना कोनो बात नहीं खे रात हो जाओ तो काल है तबो कोनो दिक्कत नहीं थे हंसत कहाँ बड़े हमारा संगे तू जाइब तो पागल हो जीब मैंने हमारे बुजुर्ग बना तो हम बुझ गए अरे साफ कहो कि ना ले जी हाँ मान लो कि हम ना लेके जाइब तो चल हम पीछे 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 कुकुर घूमेला सा छोड़ रे कुकुर घूमेला चलो तब ना मन बता लेकिन देरी होई ना तो हमारा के मत कही ठीक बा जो हम दिन भर रात भर ओरे रह जाई ना ठीक बना जो हाँ हम जाते नहीं हमारा संग के दिन का कर जाई हां तबे बैठ के इंतजार करत करत ना इतना ना माथा में दर्द होता हमरा बुझाते नहीं के कुछ हो तोरा के जे रे नींद लेखा आवता चलो तनी घरे अब बुआ भइल हमार तो जाना था कि ये ही है उनका बस के बातें नहीं के
कहना और 50 घंटा पे अइला। हाँ तारा के जगह तू ही हड़ू हम जो नहीं कि दूसर केहू है यही से ना बोलत रही हम कबे के आए रही जा हो। हाँ हो गल 2-4 घंटा की ना। देखो 2-4 घंटा तो नहीं के भइल लेकिन 5 मिनट हमारा अइले जरूर हो गई। मत बोला हमरा से तू। काहे खिसिया गई लोग खिसियाई ना कबे बैठ के इंतजार करते तो अभी तू बैठ के इंतजार करता है आधा घंटा तो बाप रे बाप लागित की कतना हो गई बटे दिन भर रात भर 24 घंटा। अब देखो हमारा खातिर तनिक तू इंतजार ना कर सकेलू मर्द गजब हाल बता रहो हम तारा खातिर रत भर इंतजार कर लेही इंतजार ना। करत करत तो हई उम्र हो गई हमार। सुनो एगो काम करो हम सोचले बानी न बताई किसी बुना न मैदान करे का बैठल बड़ा। अरे मैं लेटा जाई हो का कर तरे ने पलर के बैठ जाई नहीं के बोला। फीची कोन में घर में मेहरारी बैसा हो तू बटले बड़ तू दूर बाड़ू नहीं स कहां बाड़ी बैसा स जकरा खातिर हमरा से बतियावल छोड़ले बड़ा फिस ना दिया स। देखो उल्टा पुल्टा मत बोला हम तो सोचत है न कि हमारे घर ही तू चल सचो के साचो के तारा के घरे ना रखम दूर कहीं लेके चल जी तब हम का करे जेब हो। ये मर्द गजब हाल माने घर आवा जेबू तबे ठीक बा। हाँ। हमनी कहीं बाहर भीतर ना दे सकिना जा गाँव भर जाने की तोहर मेहरारू हम हई। चलो ठीक है बा तब जब तारू है मन बा ना तो चल हमर काल से घर ही आ जा तू ठीक बा। तोहर माई तोरा करेजा पर चढ़ जाई। देखो माई करेजा पर चढ़ी कि बाबू करेजा पर चढ़ियो मुझसे तारा का मतलब बा तारा रहे के बा कि ना। लो इसका ना रवा। अच्छा हाँ रुको मोबाइल आजकल मोबाइले में पैसा बा हो के लेके चलता हाथ में। अच्छा ये बताओ 400 दिन 2000 ले ले रहू आज जो 5000 लेते रहू त का करतनी खातनी कि सामानवे ना खरीदतनी। देखो तो चल गईल हाँ मैसेज आ गइल। पूजा कुमारी हाँ का कल हड़ू का सामान कौन सी किने के बा मार के का भगवा खड़ा बड़ा। ए मर्द गजब भला बैठत है तो कहत कि मैदान करे बैठल बोला खड़ा बे तो कहत कि मार के भगबो। ये बताओ तू का चाहत रह। हम तो ये चाहत है ना कि चलो हम तो भाग के बियाह कर ले जा लेकिन तू मनबू तब ना। तू काहे ने टाइम से फोन करत। अब देखो हम टाइम से फोन कैले रहती रात भर ना लाइन कटले रह सुतल ना भइल ऐसे फोन ना करमी। ये कुल का हमरा टेंशन नहीं कि तारा सुतल होके चाहे ना होके टाइम से फोन बिहाने आवे के चाही। ठीक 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 बटे रोज रोज हम ना अने तो कोनो ताराजी माई नौकी माई भेटा गल बड़े से तो बोला झूठा कबार के मारब सवत लोग के ना हो तहारा ने मेहरारू थोड़े हमारा के मिली हसन। आ हमरा के छोड़ के दूसरा के बारे में अगर सोच लेहल सपनों में देखल तो दूर के बात बा। ए मर्द तू बटले बोल तो हम काहे के दूसरा दिन तक झक करम हो मैं सुख सुविधा हमारा के मिलिए जाता चलो बाजारी चली जा। बाजारे हाँ। चलो ठीक है बा। हम बाजारी में रहब फोन करब ठीक आ जइहो काहे कि बुढ़ियो जती है हमार। सही हाँ हाँ तो ठीक है बा चलो चलो ठीक चलो है अपना दूर संग ही चलेंगे ठीक ना। चलो आओ देखी रउआ खातिर हम जान देवे पे एकदम तुल जानी कोई से डराई नहीं हाँ अपनी सास के मना कर देनी कनी हम जात नहीं अकेले। अच्छा ये बताओ एक बात पूछी बतेबू ना साफ साफ हाँ तार मरद ना जाने ना हमन के बारे में आ जान जाई त का बिगाड़ लई आए प्यार करबेन त डराइब काहे की। बिगड़ी हन कुछ ना लेकिन एगो होला कि जानला में अनजाने में दूसर बात हो जाला। अरे तू हाँ चल आज तोहर दिमागे ना खुले लागी। चंदन हाँ यही से ना तरल मेहरारू ले हुआ तरह संगे संगे ना हाँ हम इनकर चुप चुप रह मरते केहू ना भैया मामी का पतो ई ना हमारा मम्मी के पतो हरी लिया के तनी घर तो मामी के पतो हमरो तो कुछ लगबे करी। हाँ अब देख अब तार का लगे तो खुदे जोड़ ल तो वही से नु भौजाई तो जो हम ले जाते हैं ठीक है भलिया के चल तो भौजी आए चले कि नहीं कहाँ वहाँ अरे मर्द देखत नहीं का तारा से दूर भागत अड़ी तुन के कर जा पर चढ़त पहली बार चुप रह मर्द भागेला बहुत सबे चले तो मार लागो बस तनी हम देखी होती है वो कहत रही ना कि अबे हमार मम्मी जी जान जाए ना तब खिसियाए लगब कि दूसर कोई के संगे कहीं गईली है घूमे। तब ये मर्द तारा बुझाता उ दूर भागत अड़ी उनका कर जा पर तू चढ़ल जाता ना। अरे पहली बार केहू दूरे भागेला बात बतियाओ तरे ई कहो कि तेरा आग लागत तोरा भीतरिया बे हमारा काहे के आग लगी मर्द तू इनका कर रखियो तब हमारा आग ना लगी।
देखो तो भाग गेली होने उ चोना कर तरी हम देखो चोना करत चाहे मोना करत हमके लिया के जाए दो ठीक ना देख भौजाई जितने चना के सामान उतने मजा आवेला रे चिप ना हमर दे 32 लोग का तो दांत आजी का हो के हो गांव घर के बड़ी चुड़ुक्का बाना अब हम का करी छोड़ के तो बीच रास्ते भेटा मुंह दिखा दे ए मर दे तने मुंह दिखा दे तनी मुझे देखाई कुछ नेक लागी हाथ दे देम चिन्ह दे देम कुछ तो पहले दी तब ना अल्लाह पहले देखनी है ना पहले चिन्ह ले लेबू सुना अब लेके नहीं खनो काट दे देम हमनी क्या काज तो जाए दो घर मामी के पतो हेल बिया से देखे ना देबो दिखाओ भौजी दिखाओ देखिए हमरा लाज लागेला हमरो लाज लागत लेकिन तब देखे के मन करता कनी लेट होता घरे आ जाइबी यहाँ की हां इनके नहीं खेले ठो तो ई पानी में नहीं खा लिया बड़ी ना तो कह तो संगे चल चली हम बाजारी रउए का करे जाइब अभी आओ तो नहीं से घूम के का करे फिर घर में क्यों होई नहीं मोने नहीं खिलावत सरवा पीछा ना छोड़ी हो का कहत रे कुछो ना घुमा के चलो आगे हम आते ना रुको आ मैं तो तोहरे काम बात तू कहते जो बड़ा खत्म बड़े ठीक बा आइब जल्दी से रुको ना कहां जाए लगल अहं, चल मुंह दिखाओ का करे जा हम आते जा ए रुकाबू आय? मुंह दिखाओ है कैसन हो जाई बड़ू ई मर दे गजब हाल बा ना देखे तो बढ़िया ही मुंह देखबो देखो जा मेहरारू होइसो मेहरारू के ना छुअल जाला बहुत तू ज्ञान दे तो तारे ठीक बाटे आई दा जाई के चभोकन के मेहरा भी रे आ कहत के मामी के पतू ए चबका भाई हम चिन्हत नहीं खी ए मर दे तो हम नहीं जाना आय सच सच बताओ बबुआ साँच का बताई मर दे उ रास्ता में भेटा गेली ना तो कहत रही कि हमरा के छोड़ देना हो हाँ। तो हमन के छोड़ आ फोन मेरा ही मेरा बच्चा पटका फोड़ा ए देखी बाबा जी हम रउआ से कहत नहीं मत मेरा ही रउआ तो जानते बानी ना कि उनका ले हमर कोनो मतलबे ना रहेला ई के कह दिलस मतलब बना रहे ना ना फोन करे ना फोन उठावे ना फोन बेचारा कमात गांव फटल बेचारा के आ तू कहत रही मतलब ना कोनो के रखले ऐसा बाना मत पैसा कमाए चले ना कि मेहरारू हर तड़पत या विदेश से रह 5 साल तू तड़प दूर करत रे हम तो अब दूर नहीं करत माने इनकरा के बाजार में घूमे भी रहता पर संगा भेटा करते अपन जाते अपना घरों के मेहरून काहे नहीं के दिखत हमारा घर तू आवेला देखे तू हम ही देखी ना देखबे बे मतलब तू शरारत कर खाली हल्ला गुल्ला कर झगड़ा कर झगड़ा के मोबाइल वाला खाई जाना कोनो मतलब नहीं हम तो फोन करके बोल देबे रे जा बोल दिया जा चनी हम आवतनी चनी ना चलो जब ला चलिए जाएगा आओ कहीं तनी, नहीं चल चल हम कहत नहीं ठीक घबरो मत देखी रउआ सामने हाथ जोड़तनी मत फोन करा तू बताओ बढ़िया काम करत रू तो का कर जब उनका हमरा मतलब ना रही तो हमू तो कोई के रखबे ना करब हो जुकिए कोई के रखले बात बाना बताओ मतलब ना रही तो तारा खातिर कमाई होता दूर बेचारा गइल हमरा खातिर नहीं का माता अपनी माई बहन खातिर कमात ना ना ओकरा पैसा तारा के ना मिलेला ना देना चल एक बार पूछत नहीं करा से कि देला तो कि देखी हमार नाम मत लेबो में ना खाली तो पहिना के तो कैसे पता कहब कि घरवा गइल रही तोहरा तो तोहर मेरे बतावत रही उनका नाम मत ले नते देखी घर के नाम कब ना घाटू घर जाए के बा सुधर जाए पक्का नु काम धरो नहीं काम चलो धर ठीक बा आज के बाद ओकर संगे लोग के केना चाहिए ठीक। बढ़िया से घर में नहीं कहा जात घरे तो अभी बाजारी में काम बा तो आइब तो रहो जाए हां